যে বাবু গো তুমি কেন প্রকৃত কৃষ্ণ চন্দ্র ভগবান কহ কহ বর্ষনা কহ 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 মর গেলা কহ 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 বর্ষনা কহ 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 মর গেলা কহ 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 বর্ষনা কহ কহ বাবু গো মাই গো কহ বর্ষনা কহ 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 মর গেলা কহ কহ আগ ভারতর যুদ্ধর কথাটা সন্দেহ লাগুছি মতে আগ ভারতর যুদ্ধর কথাটা লাগুছি সন্দেহ মতে কহ কহ বর্ষনা কহ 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 মর গেলা কহ কহ মামু গো পিলা যেতে কৃষ্ণচন্দ্র ভগবান আসিছে মুই নিজে গোমাই বইলি মোর ছাতি পুরা চল আর কেনতা হলা জানিছ সিদ্ধা ঘটে মহাভারতর যুদ্ধর কথাতে সুর পড়লা সেটা কানা জানিছ বাবু গো আকাশ খসিলা ঘন্টি পড়িলা রণরে গো পড়িলা রণরে আকাশ খসিলা ঘন্টি পড়িলা রণরে গো পড়িলা রণরে আর সাত তাল রক্ত বহে সে ঘন্টি উপরে বা সে ঘন্টি উপরে আর আকাশ খসিলা ঘন্টি পড়িলা রণরে গো পড়িলা রণরে আর সাত তাল রক্ত বহে সে ঘন্টি উপরে বা সে ঘন্টি উপরে বাবু গো যেতবে আকাশর ঘন্টি খসি পড়িছিলা সেই ঘন্টি উপরে সাত তাল রক্ত বহুଥିଲା হেলে প্রশ্ন মোর কানা জানিছ বাবু গো আর ঘন্টি রহিলা কেমন তে কহ প্রভু জগন্নাথে আর ঘন্টি রহিলা কেমন তে কহ প্রভু জগন্নাথে আর সভাজন শুনি আজি হেবে গহ গহ গো কহ কহ বর্ষনা কহ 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 মর গেলা কহ কহ বাবু গো একটি নুহেছে আর ফেরজি কানা জলদি করে কহ যেতবে কি মামু আকাশর ঘন্টিটা খসি পড়িছিলা সেই ঘন্টি উপরে সাত তাল রক্ত বহুଥିଲା হেলে বি সে ঘন্টি কেনতা করে রহিলা আর দুই নম্বর প্রশ্ন কানা জানিছ বাবু গো আর কেতে দৈর্ঘ্য কেতে প্রস্থ গভীরতা থিলা গো গভীরতা থিলা আর কেতে দৈর্ঘ্য কেতে প্রস্থ গভীরতা থিলা বা গভীরতা থিলা মামু গো সে ঘন্টি কেতে দৈর্ঘ্য কেতে প্রস্থ আর কেতে গভীরতা থিলা ইটা তো কহবে তার সঙ্গে কানা কহবে জানিছ আর যুদ্ধরে শেষরে ঘন্টি কিয়ে নেই গলা গো কিয়ে নেই গলা আর কেতে দৈর্ঘ্য কেতে প্রস্থ গভীরতা থিলা বা গভীরতা থিলা আর যুদ্ধর শেষরে ঘন্টি কিয়ে নেই গলা গো কিয়ে নেই গলা মামু গো এটা কে ফেলে কিছু জানিছ আর বিপিনর ভণজা কহে কম্ভু পানির পুয় গো
कह कह बरसना कह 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 मोर गेधा कह कह मोर रजा कह कह मोर गेधा कह कह बाबू गो ई कथाटा जदि मते आज बुझे करी फर्चा करी कहि देबो ताहले आज भरको किना कबाटटा खुली देबो हुई बाबू आरी ता मैं कहबा लगे बाध्य होय काथली जानि गाँ बोले कह तो आगो यही कथा कही देले कमी गह गह गो যদি গহ গহ হবে কেনতা নাই কহমা কহ বাবু বিপিনর ভনজা কহে কম্ভু পানির পুয়া বইলে যেহেতু আমার বিপিন আগে আমার ভঞ্জারে মানে কিছু ঠিকানা জানি থেকে আর হেনতেই লেখবে বলুছ मामो गो खाली हंती कृष्णचंद्र भगवान आइछन बडी बोल देले नाही हुई नहीं का कृष्णचंद्र भगवान पर कारनामा टिके फेर देखमा तेने जा कृष्ण विश्वास करमा होय बाबू रे 18 দিনের সংগ্রাম সরিলা রক্তর নদী বহিলা সে রক্ত নদীরে মৃত্যু পিণ্ড যেতে সে নদীরে ভাতি গলা গো ছইরা একাকি ঘন্টি রহিলা গো বাবু আর সে ঘন্টির কথাটা যে মোর মাই ঘুরকে অড়ুয়া ধইলা তা বুঝলি বাবু গো মুই এই কথাটা জানবা লাগে মামু কেতে জনকে পচরালি না জানিছ ঠিক আজি পিলাকে পাইছে আজি ছাড়া নাই বাবু রে তো যেতেবেলে মহাভারত যুদ্ধরে যে ভরতীয় পক্ষীকে ঘণ্ট ঘোড়াই রখিলে ভগবান সেই ঘণ্টির বিষয়ে আজ মাই ঘরে পচরাইছন বাবু গো মতে পুরা বাই বিচ্ছ লাগি গলানো দেখো কথাটা জানিমি জানিমি শুনমি শুনমি বলি সিদ্ধা হরিপুর যমুনার মান্নি কবি যাইছেন বলা মোর দ্বারা নাই হই বলা সতে বাবুরা যে গোটা গোটা কহি দেমা মাই গো মাই मोर सुंदरी माई मु जानी थी पिला जनता नाई जानी थी सन सुंदरी मोर जन्ह मोर तारा बाबू गो तमे तो नाई जानी बोले नाई जानी बोलबो तमे नाई जानथिले मोर मौसा हरे कहि देती नहीं का बाबू केटा अजाना बाबू थई जे करी कराउ थाई मुही मोबिन अन्य गति नाई गो मोर माई आर इंतारा माने कुस्तीरा जिया करी जे काना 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 नहीं गाय जहारो आज्ञार सारा विश्व ब्रह्मांड चलू छे हे महाभारत युद्ध कहा लगी थला जानी छ कहा लगी हेतिला अरे मुई जदी महाभारत युद्ध रे जदी सहायता नहीं करथि बोले पांडव माने विजय नहीं पारथिते आर महाभारत युद्धर कथा मते प्रदर्शन माई करे कहि दे मारे बाबू माई गो माई ए मोर सुंदरी माई पुराना प्रमाण दे धनो देमी गो बताई हाँ गो बाबू सुनते घंटीर कहानी गो सुनते घंटीर कहानी गो सुनते घंटीर कहानी सत्य मोर चांद बुही माई गो माई मोर सुंदरी माई पुराण प्रमाण दे धन देवी गो बताई माई गो माई ए मोर सपुर मुही पुराण प्रमाण दे धन देवी गो बताई माई गो बाबू
কানা হয়েছিল শুনুছ কানা হেতিলা আগো শস্য মা হস্তিয়ে জান ঘন্টি পিন্ধিলা ধন গো ঘন্টি পিন্ধিলা ধন কানা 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 নাই বুঝি পারলি ଯିଏ କି ସପ୍ତରଥୀ ମଧ୍ୟରେ ଗୋଟେ ଅଶ୍ୱତ୍ଥାମା ବୋଲି ଜଣେ ଥିଲେ ଯିଏ କି এই ଚାରି ଯୁଗରେ ଚିରଞ୍ଜୀବୀ ଗିରି ଅଛନ୍ ହଁ ଗো ବାବୁ ସେଇ ଅଶ୍ୱତ୍ଥାମା ହସ୍ତି ତାଙ୍କର ଗଳାରେ ଯେ ଘଣ୍ଟିଟା ଲାଗିଥିଲା ହେ ମାଇ ଗো ହଁ ଗো ବାବୁ ଅଶ୍ୱତ୍ଥାମା ହସ୍ତି ଜାନ ଏ ଘଣ୍ଟି ପିନ୍ଧିଥିଲା ଧନ ଗো ଘଣ୍ଟି ପିନ୍ଧିଥିଲା ଧନ अर्जुन सर पिंधिला घंटी छिंडी गला गो घंटी छिंडी पड़िला सते आकाशु घंटी कतिला गो आकाशु घंटी कतिला आकाशु घंटी कतिला गो आकाशु घंटी कतिला से युद्ध भूई माई गो माई मोर सुंदरी माई पुराण प्रमाण दई धन देवी गो बताई पुराण प्रमाण दई धन देवी गो बताई बाबूरे तो से घंटीर दैर्घ्य प्रस्थ गभीर केते बोली पचराइथिले आगो दैर्घ्य प्रस्थ बेली कोश एक जोजन दारुचो रे एक जोजन दारुचो जेबे घंटी पड़े खसी एक कोस जाए पति रे एक कोस जाए पति तेणु न हुले घंटी गो तेणु न हुले घंटी तेणु न हुले घंटी गो तेणु न हुले घंटी जान गो सखी माई गो माई मोर सुंदरी माई पुराण प्रमाण दई धन देवी गो बताई पुराण प्रमाण दई धन देवी गो बताई माई गो हाँ गो बाबू आर कणा हैतला कहिनमी काना हेतिला आगो जेबे संग्राम चरिला सब रक्त भोगी गला गो सब रक्त भोगी गला तेणु से घंटी दी दिला बाबू क्या बोलते सात ताल रक्त बहुला घंटी उपरे युद्धर शेष घंटीटा किए नेला बोलते जितेबले रक्तटा बंद हो गला बाबू नदीरा सड़ीगला से घंटीटा जब दिशीगला से घंटी के किए नहीं थिले आगो तेणु से घंटी दी दिला
से घंटी को भी मन लागो से घंटी को भी मन सुन तो आमे गला हमरा प्रमाण देखि कहमा नहीं नहीं दियो तो खा देखছি दियो तो खा देखছি ঠাকুর সবিনতে প্রমাণ যদি পড়িথ বলে জানবো মা জেডে রিসে কହୁଛ যে গাল লাগনা বি কম পড়ি যাচ্ছে নে কাগো এটা উত্তর দেউছ এটা রস বিনোদ বহি দেখব প্রমাণ আছে আর থরে কহ তো রস বিনোদে প্রমাণ গো রস বিনোদে প্রমাণ রস বিনোদে প্রমাণ হে পঞ্চাল খই মাই গো মাই মর তুজি দে মাই পুরাণ প্রমাণ দেই ধন দেবী গো বতাই পুরাণ প্রমাণ দেই ধন দেবী গো রানী দেবী গো বতাই बाबू मते काना देखे दुख लगते जानी मोर गुटे बोली भंडा बछरा आले इबा केंदा गिराले बाते काना डरले का काना देखले का कि हते बोले आले न काना दे खाबा का देसी हां इटा जहां भाबते आज कृष्ण पिला के पत्र में महाभारत युद्ध रे घंटी रा केने थिलार केड़े रे हेइता बाबू गो ने कहबाटे बेसी कहि होउछ आ कहत जेते रे टिके बदले मी ई पिलाल लागी फेर से अवतार धरमी अरे मोर लागी बरे जुगे जुगे चारि जुगे अवतार धरि छ केन जुगे अवतार नहीं बाबू गो बाबू जेते रे परर पिलाटे का करी केन गान आइचे बड़ी सूत्रे सूत्रे बटा मोबाइल के देखु छ पे एहे देवी ई सभा मध्य रे परर पिला बोले केते बेले मोर भंजा बोले पर के आइचो एतकी सकाले सकाले ठेंगा मेढा नाइ धरि कर दबड़ा जे बोल करो सुनो तो तमे जन मते परर बोली नै कहू छ मुई तमर केते निजर तमे जानि छ पूरा छान ली जाउ छ कहि देमे देखबो हागो केते कथा कहे तो होय गो मई मते काना भाबी करतो पर एंता कथा मने उठ सुनो तो तमे जदी कर देमी देखो इनु जदी पले गेलो नै का ई कार्यक्रम बंद हिबा बुझलो मई गो हागो केते कथा कहे तो होय गो मई मते काना भाबी करतो पर तुमको सत कहमी बोले पूरा चोर ने बोली चोर मुई चोर न हेसी बाबू गो हे तमर चोरा चोरा जन लिपस्टिक नै लागि छी हे तोरु जना पडु छी केडे चोर जी आगो केते कथा कहे तो होय गो मई मते काना भाबी करतो पर काना भाबसी कहमी सत कथा मामू गो पिला दही मई खाई करे अभ्यास है जन करी आज नहीं पाइले कहां से काल लिपस्टिक पाई जन जे देखे ससरा सटा भी लगे तुम हां पर केड़े चोर नहीं थी हे तुमर नंद भाई पिला कोला कोन है मुई मोर मामू तुमर बर मते पर बोली भाबछ गो मई मुई तुमर केते को निजर जे देखो नहीं तुमर केन मामू के कह तुमर नंद के कह दो যশোদা যে তোমার নন্দ হলে তাকর স্বামী তুমি কাঁ বলবো কাঁ বলমি ভাই বলমি তোমার নন্দ ভাইর পিলা কলা কোন হি মোর মামু তোমার বো হেলে মোর মামু কে বিহাইছন হেলে বাবু গো তোমার মামু মোর বোন নুহে তোমার মামু কাঁ বলছ আটি কি কহ মোর মামু তোমার বোন নুহে মোর চন্দ্রসেনা মামু কে তুমি কাঁ বলছ তোমার মামু মোর বোন নুহে মোর বোর তোমার মামু ভকুয়া পিলা মতে মানে দেখো ভকুয়া বড় আ হেলে মোর মাই রুসত কাই থিলে জানি যে মোর মামু বলতো হ্যান্ডসাম পিলা গুটে পাইছে বলছ আগো কেতে কথা কয় তো হয় গো মাই মতে কানা ভাবি করছ পত মতে কানা ভাবি করছ তোমার নন্দ ভাইয়ের পেলা কোলা কোন হেই মুই মোর মামু তোমার তোমার নন্দ ভাইয়ের পেলা কোলা কোন হেই মুই মোর মামু তোমার
हेले मामू घर लगे कहीं थे ଔଷଧ देसन छुआ मैंने जानी आगो मामू घर खाना मजा लगे सिना इने जितने तुम समस्त पत्रे दमा बोले मामू घर केनता लगती बोले सबे जानी आ देख तो काली थिला बाहुड़ा यात्रा नाम ए सुनील हिमांशु रमा तुम यात्रा देख के नहीं बोले मोर मामू घर की सेने तरकारी कानाबर एड़े एड़े खोजा बना 4 दिन तक यात्रा होती थी मामू घर बोले ଔଷଧ छुआ बोले मामू घर आर बिहा हेले सास घर आर बुढ़ा बुढ़ी हेले छी घर बाबू गो ई महलिया खाई खाई अभ्यास है का बोलू छे आ हेती ना पासरी नहीं पारू छे हेंता बोली पारो महलिया खाऊ जाने सब कथा आय आगो मामू घर खाना मजा लागे सिना घर हेता कालो बनी सा अरे भात पान मते नहीं रू जवारानी तुम लगी आनु छे जो तमर बुआ मा भात तुम देले तो खाबो ने भात तुम देले तो रुचाता मोर माँ बाबा दैसन हेले ई भाते तूने यार मोर मनो छे रे बाबू मते जन किसमें जोरते हो जे नहीं का केंती नर्सिंग होम केंती हॉस्पिटल में जोर नहीं छड़े केन थवा जानी छु आगो खिल जालो बोले दोही टिके देले ए धन छाड़ी जाता मोर जोर बाबू गो एते का करी गुलगुला हो छ मोर भंजा सीधा इथर कोंकड़ा के पर नुआ डॉक्टर के आई छ केंती डॉक्टर ने मोर काम नहीं है माई आगो खिल जालो बोले दोही टिके देले छाड़ी जाता मोर जोर ए धन छाड़ी जाता मोर जोर भात पान मते नहीं रू जावा गो डेली डेली आनु छे जो भात पान मते नहीं रू जावा धनो तुम लगी आनु छे जो माई गो मते हेंता पर नहीं करबो आगो छाई चमके कजली आखी कर सकते मुना गो कुंदरदना अरे कुंदरदना गीत गारी पर मोर माई फुर सद नहीं कह बाबू रे छाई चमके कजली आखी कर सकते मुना गो कुंदरदना मोर जीवन खेले रोकी थ गहना मोर दिल के खागे रोकी थ गहना अरे खाती बोले नहीं मिलू छे खाती बोले नहीं मिलू छे खाती बोले नहीं मिलू छे बाबू गो ई रोजा खरर पेला के फिर केन खजाइन थे बाहुला बोलू छे माई गो हां गो सुने हम खाती बोले नहीं मिलू छे खाती बोले नहीं मिलू छे खाती बोले नहीं मिलू छे आगो मन खले मोरा दातर बेल के चुना गो सुंदरदना मोर जीवन खेले रोकी थ गहना मोर दिल के खागे मोर मन के खागे रोकी थ गहना